मिलल तबा लेकिन एक दरवाजे टूटल बा एकरा ढाला में पाला नहीं खे बहुत ही हमारा भाई एगो ना कह कि हमारा भाई ए गांव के सबसे बढ़िया लड़का के खोजले बने ए उम्र में इतना बढ़िया एको गो चेचिस लौकत नहीं खे। आ माई के का नाम है? शिल्पी देवी। मौसी के और जब यादें कोई बड़े तो खानदान भर के याद करके रख। मौसी के चंदन शेरा वाली माई के दरबार में गई बड़े आ जाके कहता रे कि ये मैया दुनिया में आम अमरूद बर पीपर महुआ बहुत सारा पेड़ बा हाँ लेकिन आखिर तहरा नीम के पेड़ काहे पसंद पड़ल? पूछा तारे कि ये माई आधे की तीते तीते नीमिया गछिया आतीते पतई फरवा माई तब काहे निमिए तरवा लवेलु तारा बरवा माई तब काहे निमिए तरवा। लेकिन यह भजन पर आप सबके जी चाचा है देखिए हमारे चाचा जी शिवजी सिंह जी की तरफ से बहुत सारा पुरस्कार बा। माई से कामना करब कि माई आपके घर में अन्न धन सोना चांदी आशीर्वाद अपन बरसावत रही ताकि रउआ लगे आई तबे नु लंगड़ा के कुछ कुछ देत रहे एकरो घर चलत रही। हम चाहब कि हे भजनवा पर दोनों हाथ सबके ऊपर उठ जाए के चाहिए। हम जानता नहीं कि काहे ठंडक बा ओकरो दवाई बा। प्रेम से बोली दुर्गा मैया की ऊपर हाथ रहिया ताली बजाओ के बगै से 1 2 1 2 3 मैंने पहले ही बोला था कि आज की रात काली मुर्गी भी उजली हो जाए जो माँ के दरबार में ताली या जयकारा ना लगाए उनके दोनों हाथों में खुजली हो जाए। तन दोनों हाथ ऊपर। देखिए पंचायत सचिव शैलेश सिंह मडवी शैलेश कुमार सिंह और उमा देवी जी की तरफ से बहुत सारा पुरस्कार बा आशीर्वाद बा। तनी हाथवा ऊपर रखी भैया कहे के बगै से 1 2 1 2 प्रेम से बोली दुर्गा मैया की जय। अभी बैटरी चार्ज नहीं खे भई ई चेक करे के तरीका रहला लेकिन कैसे चार्ज होई कैसे तू आओ बाबू हाँ ही कर अरे बाबू वाह एगो तन जोरदार ताली बजा दी बाबू वाला आवा आवा ऊपर अरे ऊपर आवा
ए गांव के सबसे बढ़िया लड़का के खोजले बने ए उम्र में इतना बढ़िया एको गो चेचिस लौकत नहीं खे जा हालांकि नजर ना लगे ये सब हमनी के सीधा खड़ा हो खो का नाम हो लड़का जी जय किशोर कुमार अच्छा जय किशोर कुमार जी की तरफ से 50 रुपए के पुरस्कार बा माई के दरबार में कामना रही कि 3 दूना रात 4 गुना आपके घर तरक्की करे मन काहे मलू आइल बा भाई ढाला बंद को के रख पाला मार ए बेया जी कहीं गुमटी पर से हाथ हटावे के भाई हाथ हटा के रखो माई के दरबार में बाड़ो हो माई के दरबार में बाड़ो एजा ध्यान देव के बा का नाम हो बबुआ ई बबुआ हुए जी माने हेते चका हो गइल बने अभी ले ई बबुए बने बाबू मतारी के बबुए होखे का नाम हो रुद्र कुमार खाना खा के नहीं खाए हलवा खइबो प्रसादी में के उबरल बा हैं बोला कि नाम का हो पूरा नाम बताओ जोर से कुमार तिवारी तिवारी जी हैं प्रणाम प्रणाम बा पापा जी के का नाम हो अभिषेक कुमार हैं एक और बैटरी चार्ज नहीं है ए तनी हेने आई बात तू हेने आवे ए चप्पल खोल दो ए चप्पल खोलो ना बुआ मुड़िया पर रखबो का हमरा हेने आवे अरे हो मिलल तबा लेकिन एकर दरवाजे टूटल बा एकरा ढाला में पाला नहीं खे बंद करके रखिए बाबू हो का नाम हो सत्य वाह जिया मरद जिया बैटरी चार्ज बा 18 वोल्ट वाला हो पूरा नाम बताओ सत्य कुमार सत्य कुमार देखन में छोटन लगे घाव करे गंभीर पापा जी के का नाम है टुनटुन माझी देखो नाम फिर नीचे स्केल में लेके जाए लागल पापा जी के नाम का हो तेज बोला टुनटुन माझी टुनटुन माझी जी वहां के आइल नहीं खिनु एजा नहीं खिनु आ दूसर को मौसी के ए बोला ना बैठा तू बैठा यही जा बैठा हाँ तू बैटरी चार्ज करेंगे कि चार्ज में लगावा हो एगो 12 वोल्ट के तार दे के एगो बात पूछी मरद होवा के मेहरान महाराज ए बेया जी मरद हिंग बोलेला यह केकर मरद है ना ना मरद हिंग बोलेला कहत कि हम मरद हई एगो ना कहत कि हम मरद हई मरद है एगो जोरदार ताली बाजो ए गांव के लइका ला तो मरद हवा तो का कइल जाओ केकर मरद हुआ पापा जी आह बा लइका के तो ये तो पढ़ल लिखल सब चौपट बा केकर मरद हई रुआ पापा जी के बाबा जी के कह कि अभी हम लइका बानी अब जान लइका अच्छा लइका बाड़ा तो हई एगो हाथ झारो झारो नीचे जोर से झारो हौ हाथ झारो हई एगो गोड़ झारो हौ एगो गोड़ झारो दोनों हाथों एके बार झारो तनी दोनों गोड़वा एके बार झरबो एक बार कहनी हो बहुत होशियार लइका बा नाचे आवेला ना ना आवेला तो हम सिखा दे हेकरा के धल लिंटर पर आ हेकरा के ने वाला एड़िया पॉट कइले रह बुझल ए तू खड़ा हो खा हेनी आबो नाचेला नु तू तो नाचते हो तू तो होनहार लौकता रहो खाइल पियल घर से लौको तो बड़ो नाचेला नु
ना ना चलो तो सीख लो एकरा के लिंटर पर धले के बा एकरा के ने वाला छा पर धरो 3 इंचिया पर धरो 3 इंच नु ढलाला ने हुआ के ऊपर बा आ नाचे के बा कैसे ताली बाजे तनी दोनों आदमी ला पहले अरे की तीते तीते निया गछिया तीते तीते निया गछिया तीते पतई फरवाए माई तब काहे निये तरवा ए भैया ओई कहता कि हम इनका से कम रहम त नाच दोनों बैल के जोड़ी लगाओ पहले तो ओहो कैसा नाचे के बा कि तब काहे निये तरवा तब काहे निये तरवा नाचे वाला कोनो लड़का नहीं खे गांव में हां ने बाबू आवा ना माई के दरबार में नु बानी ऑर्केस्ट्रा में थोड़ी नाचे के बाकी शर्म बा नाचे हाँ तोहरो ढाला खुलले रहता ये देखी मां जगदम्बा दुर्गा पूजा समिति की तरफ से हजारों हजार के पुरस्कार बा माई से कामना करब कि माई ये कमेटी में सबका ऊपर दया बरसाई हो एह गांव के लोग के धनवान बनई हो कि आशुतोष सिंह शेरवा आइल बा तो अगला साल पवन सिंह जैसन गायक के जा उतारल जाओ एह कमेटी उतारे माई से यह कामना रही नाचेला बाप रे तो नाच के दिखावा कि तब काहे निये तरवा तब काहे वेल्डिंग करैले बड़ा एकरा के ऊपर घुसका लो टाइट रहल जाला मरद खानी का चाचा जी नाच के दिखाओ अरे की ताली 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 अब बजाई हाली हाली बाप रे बाप फैन फॉलोवा बढ़ी सामने ही हम फैन फॉलोइंग तो भईवा बनइले बा हम का नाम हो मुकुल कुमार जी डांस करे नहीं एकर माने हां अपने से आइल बनी तो बुझात नहीं खे का कहले बनी ओइनी हो खाना यहां के खियाओ तनी तबे हम चिन्ह गइनी हो कलाकार एक दूसरा के चिन्ह जाला ए चाचा जी ई ऐसन बीमारी हो लय के मारल लकवा के मारल कबो सीधा नहीं खन भई लयदार जे होई नु कहीं गाना सुनाई बस वही जा जो है वही जा मुड़ी लागी डोला हवे तो भाई हमार लयदार बाड़े तनी नाच के देखई हो अरे की ताली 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 आप बजाई हाली हाली ताली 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 बजाई हाली हाली की हे मैया के जागरण में ये चाची लो ताली बजाई थपा ए ओमा थप थप ना तन दोनों हाथ उठा के ऊपर ताली बजाई थपा थप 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 अभी निमन से नहीं कहो दोनों हाथ ऊपर मैंने एक शेर बोला था कि इस दरबार में वही भक्त सुपर होते हैं जिनके दोनों हाथ ऊपर होते हैं ताली बजाई थपा लेकिन यही बाजत रही म्यूजिक पर 1 2 1 जे कंजूसी करता हम कुछ कह देब लेकिन ना कहे काहे कि अपना घरे आइल बानी कंजूसी नहीं करे के हमारा ला थोड़ी बजावे के बा
रउआ लोग के गांव के लड़का, रउआ लोग के भतीजा, रउआ लोग के भाई ला बजाओ बटन दोनों हाथ ऊपर। प्रेम से बोली दुर्गा मैया के जय। कि ताली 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 बजाई ताली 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 बजाई कि हे मैया के जागरण में ये चाचा जी, जोरदार ताली बजाने के चाहिए। ये चाची जी कि हे माई के। अच्छा, यहाँ के मौसी के तरफ से पुरस्कार है बा। माई से कामना रही कि मौसी के घर में धन के वर्षा होत रहे। ए बेआ जी, हमारो मौसी भैनी एक तरीका से देखल जाओ तो आशीर्वाद बनैले रहे, धन के वर्षा होत रहे। देखो अगर हाथना लोग के दिल जीतले बाड़ो तो तारा में जरूर कहीं ना कहीं खूबी बा बानू। लेकिन ये अभी अपन खूबी माने नाग देवता अपन बीस उगलत नहीं खो ना, ये अभी रखले बन है कि अभी ना बेआस, अभी तू अपन दम देखाबो, हम बाद में देखाएम का हो ना। अरे की ताली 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 बजाई ताली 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 बजाई हादी कि हे माई के जागरण में ये चाचा, अरे ये चाची, कन दोनों हाथों ऊपर ताली बजाई थपा माते जागरण का, माते जागरण का मजा लीजिए। एक शेर है कि वक्त ने हमें मजबूर कर दिया है, वक्त ने हमें मजबूर कर दिया है, मुझे मेरे अपनों से दूर कर दिया है। गैरों की शिकायत हम क्या करें आपसे, मुझे आप लोगों की मोहब्बत ने मशहूर कर दिया। लेकिन यही माई के दरबार में ताली कैसे बजेला, केहू बजावत नहीं के मन से। अरे की माँ के जागरण का मजा लीजिए, दोनों हाथ ऊपर और हाथों से ताली बजा, हाथों से ताली माँ के जागरण, माँ के जागरण मजा लीजिए, हाथों से ताली बजा लेकिन कहानी हमनी को उजाले चले के कहवा भक्त पूछता रे कि आखिर आम के पेड़ तहरा पसंद काहे ना पड़ल, नीम के पेड़ काहे पसंद पड़ल। कि आम अमरूद तहरा हरे तनिको न भावे हो, आता है निमिया पेड़ावा पमनावा लो भावे हो। कि हम अमरूद तहरा तनिको न भावे हो, नाचे के मन नहीं करो, नहीं के मन करो। कमर में गमछी बांध के नाची, गमछी बनवाई का केगो चुनरी बनवाई, चुनरी बांध ली प्रसादी हमाई के। कि माँ के दर चुप बैठे हो, होगी बड़ी खराबी, जरा दोनों हाथ उठा के भक्त बजाओ ताली। लेकिन भक्त कहता रे का किया माया मरूद तहरा हर तनिको न भावे
पढ़ले बड़ा लो हिंगा नाचे के बाद ताली बजे के चाही कैसे किया माया कहानियां पे राधा को मनवा लो भावे हो सुरेंद्र चौरसिया जी की तरफ से पुरस्कार बा माई के दरबार में कामना रही कि आपके धंधा दिन दुना रात चौगुना तरह ए ढाला बंद को के रखो तारा में चौकट बांधा तो हसमत आम अमरूद तहरा तनिको ना भावे हो सनी देवल बबी देवल के भाई हो सनी देवल जी के तरफ से पुरस्कार बा कामना रही माई से दिन दुना रात चौगुना तरक्की करी रहुआ किया माया मरुद तहरा हरे तनिको न भावे हो आता है निमिया पेड़वा पमनवा लो भावे देखिए शिवनाथ चौरसिया जी की तरफ से पुरस्कार बा माई के दरबार में कामना रही माई से कि दिन दुना रात चौगुना तरक्की करी आपके परिवार करे आम अमरूद तहरा तनिको ना भावे हो काहे नि मिया पेड़वा पर मनवा लो भावे हो ए पर ए लोग के नचावे के बा कैसे कि हम अमरूद देखिए कौन बाबा रनी है बनारस बाबा ये कहेगा प्रणाम बाबा जी जय हो लेकिन पैसा रुपया के आशीर्वाद दोसर चीज होला अब पुरनिया लोग के आशीर्वाद माई लोग के आशीर्वाद मिल जाला तो लइका के मिजाज गदगद हो जाला हां जी लइकवा कहता कि आम अमरूद तहरा तनिको ना भावे हो काहे निमिया पेड़वा पर मनवा लो भावे हो ए माई रवो तक केहू के माईए हो खाओ हई हाथवा है लइकवा के माथ पर ध दी चाची हो कि हई हाथ तनी रख दे तू चाची माई माई हो ए माई अरे लइकवा तारा गौवा में आज कैसे गाई होता कि हई हाथ तनी रख दे तू आहे से रवा के ऊपरवा माई चुप रह जय दो तब काहे निमिये तरवा तन दोनों हाथ उठा के ताली बजा के लेके आशीर्वाद दो कैसे कैसे तब काहे तब काहे ताराबा तब ताराबा रवाए तब काहे आड़ किया मावा लगवा